ग्राम पंचायत चिखली ले हमार द्वारका साहू भैया खड़े हवय संगवारी हो, ओला सरपंच पद बर जिताना हे अउ हमर गांव के विकास के गंगा बोहवाना हे संगवारी हो। तो सुरता राखहू, झन भुलाहू, हमार द्वारका भैया ला ही जिताहू, हमार द्वारका भैया ला जिताहू। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। आसो सरपंच बर गा भैया, द्वारका साहू ला जिताना हे। द्वारका भैया ला वो बहिनी, सरपंच बनाना हे। कतको भड़काही गांव गली घर मा, कतको रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, इही ला जिताना हे। ग्राम पंचायत चिखली ले सरपंच पद हेतु सहज सरल मिलनसार शिक्षित युवा प्रत्याशी हमार द्वारका भैया ला सरपंच पद बर भारी बहुमत से विजयी बनाना हे संगवारी हो, काबर कि इही हमर गांव के विकास ला करवाही संगवारी हो। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। अंधरा के ये हा आँखी ये संगी, खोरवा के बैसाखी ये गा। जन जन के ये हा हित करैया, हक बर लड़े दिन रात ये गा। अंधरा के ये हा आँखी ये संगी, खोरवा के बैसाखी ये गा। जन जन के ये हित करैया, हक बर लड़े दिन रात ये गा। जन जन के ये हित करैया, हक बर लड़े दिन रात ये गा। कतको भड़काही गांव गली घर मा, कतको रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, इही ला जिताना हे। झन भुलाहू संगवारी हो, हमार द्वारका भैया ला झन भुलाहू। ग्राम पंचायत चिखली ले सरपंच पद बर खड़े हे संगवारी हो, भारी बहुमत से विजयी बनाना हे। हमार द्वारका भैया ला ही सरपंच बनाना हे, काबर के इही हमर गांव के विकास ला करवाही संगवारी हो। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। एही ला जुर मिल जिताना हे संगी, यही कराही विकास ला गा। गरीब मन के इही सुनैया, सरपंच बनाहू द्वारका साहू ला जी। एही ला जुर मिल जिताना हे संगी, यही कराही विकास ला गा। गरीब मन के इही सुनैया, सरपंच बनाहू द्वारका साहू ला जी। गरीब मन के इही सुनैया, सरपंच बनाहू द्वारका साहू ला जी। कतको भड़काही गांव गली घर मा, कतको रिझाही रेंगत डहर मा, ककरो बाते मा बिल्कुल नइ आना हे, नइ आना हे। विकास करे बर गा भैया, एला मुखिया बनाना हे। जुर मिल के वो दीदी, इही ला जिताना हे। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका साहू जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका साहू जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। ग्राम पंचायत चिखली के जम्मो मतदाता मन ला द्वारका साहू के तरफ ले जय जोहार, सादर नमस्कार हे। संगवारी हो, ग्राम पंचायत चिखली के विकास करे खातिर बर हमर द्वारका भैया ला जिताना हे। हर गली म नाली निर्माण करवाही, पचरी निर्माण करवाही, डब्ल्यूबीएम रोड, महिला घाट, मुक्ति धाम निर्माण एवं घरों घर नल जल योजना ला लाही, अटल आवास योजना देवाही, एकल बत्ती कनेक्शन घरों घर देवाही, गरीबी राशन कार्ड, रोजगार गारंटी योजना के काम देवाही। संगवारी हो, जेन जेन विकास के काम ह रुके होही, वो काम ला हमार द्वारका भैया ह करवाही। संगवारी हो, एखरे सेती कहिथंव कि एती ओती के बात म बिल्कुल नइ आना हे। हमार द्वारका भैया ला ही जिताना हे, हमार द्वारका भैया ला सरपंच पद बर ही जिताना हे संगवारी हो। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद। द्वारका भैया जिंदाबाद, जिंदाबाद।